तो इन्ना उसको पद्दन ती बरचका रअनर जो कि उपास शुरुआत नन्ना गे। तो धर्मेस इन्ना चाला आयो तरती ईर गे उपास ख़क्खरा लगी रई। तो नीन तेंगा मइय्याँ, तो बताओ कि कितना दिन का उपास तो शुरू हुआ था? जय धर्मे। एंग्है नामे हिके सबिता उराँव और एंग्है पद्दा उसकु और एन 7 रोज गही उपास झोंका लगी रएन इन्ना चाला आयो धर्मेस बाबस ती और रोहतासगढ़ ती करम बाबस ती। इन्ना एन इसन उपास झोंका लगी रएन। 14 तारीख ती एंग्है शुरू मनो उपास और 21 तारीख उल्ला टुटरओ। ई सरना एड़पा नू दिम, शाखा केंद्र एड़पा नू। और एन्दम बरकी जय धर्मे। होरमर बरके और अउला जल्दी से बरना कोशिश ननके, 10 बजे से शुरुआत मने काली पूजा गही, तो 10 बजे अड़सर कालो तो बहुत भव्य तरीका से पूजा मनो। एम उसकु पद्दन ती बरचका रअदम। इन्ना उपास झोंकना गे शुरुआत नना ले। एंग्है नाम हिको लोखरा और उसकु पद्दा। इन्ना 14 तारीख ती एम्है उपास शुरू मनो और 21 तारीख तक, 21 तारीख उल्ला तोड़रओ एम्है उपास। और इन्दम बाकी एम जय धर्म। हमिन आए उपास लेवे ले उसकु गाँव से। 3 दिन के उपास। 3 दिन के उपास हो। सबसे निवेदन हतो कि उस दिन आवे के पड़तो। हमिन खबर करबो दो चार बात भी जे भी गाँव घर से तो उपास तोड़े के लिए सरना घर आवे के पड़तो। तो ये कह के जय। बहुत ही अच्छा कि बरना की चिहुट ननके और इसन का हर महीना 21 तारीख के मनी, तो इन्ना इस बार जो 21 तारीख के जो मनो, अद विशेष तरीका से मनो, प्राकृतिक स्वभाव के अनुसार। और हम तारीख तेंगना चिदन 21/6/2025 के इसन पैरी 10 बजे से शुरुआत मनो कालो। बरके बहुत बढ़िया से ईर गे खिचड़ी गही भी व्यवस्था नना लक्कना, तो खिचड़ी उनका करो से ले बरके और खिचड़ी प्रसाद ग्रहण ननके और जितना भी दुख तकलीफ आलर बरओ आर गे थोड़ा थोड़ा खिचड़ी ले काल के, ताकि इस्तिक ले खिचड़ी नर शक्ति तीखिल होअर कालना तो एड़पा परिवार नू हूँ सुख शांति और बीमारी गुट्ठी रअनर आर हूँ ठीक मना लक्कना, ताकि होरमर जरूर जरूर बरना की चिहुट ननके। जय सरना।